आगे बढ़ना सीख लिया। आगे आ जाओ भाई। देखिए, बिल्कुल खड़े होके मेरे साथ खड़े रहे, क्योंकि अगर चुनाव में खड़ा होना पड़ गया तो 24 घंटे घरवाली भी न्यू कहेगी, "भाई, अब तू मेरा नहीं रहा, अब तो तू औरों का ही हो गया।" अभी भी कहती है। भाई, आगे बढ़ना सीख लिया, कदे पाछे कदम हटाया ना। बात अच्छी लगे तो ताली बजाना। ओहो। ललित कुमार जैसा नेता दुनिया में कोई पाया ना। ललित कुमार जैसा नेता दुनिया में कोई पाया ना। आगे बढ़ना सीख लिया, कदे पाछे कदम बढ़ाया ना। ललित कुमार जैसा नेता दुनिया में कोई पाया ना। ललित कुमार जैसा नेता फिर और दूसरा पाया ना। जो भाई इंस्टाग्राम चलाता है, फेसबुक, इंस्टाग्राम चलाता है, वो वीडियो बना ले और कल को मुझे भी कोलैबोरेशन कर लेना अपने साथ, क्योंकि ये लाइनें, ये बातें जो भाई के लिए मैंने दिल से लिखी है, ये वो बातें हैं लोगों, जो मैं पैसे लेके भी नहीं लिख पाता। भाई से दिल से जुड़ाव है, भाई कह दिया तो फिर कोई कमी नहीं रह जाती। सुनिए भाई के लिए क्या लिखा है। श्री पन्नालाल का पूत लाडला, पन्नालाल का पूत लाडला। एक बार बाबूजी को भी ताली बजा दो। श्री पन्नालाल का पूत लाडला, अच्छा संस्कार सिखाया है, अच्छा संस्कार सिखाया है। और सुनो, बबली माँ ने जन्म दिया, मीना माँ ने प्यार लुटाया है। और बबली माँ ने जन्म लिया, मीना माँ ने प्यार लुटाया है। बबली माँ ने जन्म दिया, मीना माँ ने प्यार लुटाया है। ललित कुमार ने आज तलक, ललित कुमार ने आज तलक बुरा किसे का चाहया ना। और ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। और ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। यो बिजली विभाग का काम करे। बिजली का कैसा काम हो, चाबी हाथ में ले रहा है। बिजली विभाग का काम करे, दिल्ली में काम संभाला है, दिल्ली में काम संभाला है। उड़ीसा दिल्ली, उड़ीसा दिल्ली, कई राज्यों में इसका बोलबाला है। उड़ीसा दिल्ली, कई राज्यों में इसका बोलबाला है। उड़ीसा दिल्ली, राज्यों में इसका बोलबाला है। सदा गरीबों का रहा हिमाती, सदा गरीबों का रहा हिमाती। दुखिया कदे सताया ना। और ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। भाई ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। और हमारे बीच में जो भाई फोटो खिंचवा रहे हम साथ में, साई देवा इलेक्ट्रिकल और सोनी भाई और भरत भाई, साई देवा इलेक्ट्रिकल, इनकी तरफ से घोषणा जी है कि ललित कुमार अगर चुनाव लड़ेगा तो 11 लाख रुपए का चंदा देंगे। एक बार जोरदार ताली लो भाई, इब तो लड़ना ही पड़ेगा। भाई देव इलेक्ट्रिक वाले सुन लो भाई, ऑन रिकॉर्ड बात है, कदे झूठा बनवा दो अमित चौधरी ने, ऑन रिकॉर्ड बात है। और एक बार इधर आओ आप भी, आ जा के सोनी भाई, 21 लाख। देखो, केसी बिल्डर भी 11 लाख रुपए। जब चुनाव लड़ेंगे भाई, चुनाव लड़ाणिये तो यहीं खड़े हैं। हाँ, हाँ। देखो सुनो, तम चाहे 11 करोड़ करना, पर मेरी 11 लाख की लाज राख दी मेरे भाई, ठीक है? आइए। ये भाई तो ललित भाई आपको कोई 11 लाख दे रहा है, और देख चाची तो 10-10 की माला तोड़ के ले आया। ताऊ, ये आदमी आपकी सेवा चाहे पैसे से करे, चाहे ये साथ रह के करे। साथ रहना भी बहुत बड़ी बात होती है। आज हमारे पन्नालाल जी का बेटा, प्यारेलाल जी का बेटा, पन्नालाल, प्यारेलाल जी का पोता है। हाँ, देखिए, अगर दिल की चाहत है तो पूरी होनी चाहिए। अब कई भाई न्यू कह के, "अमित चौधरी, तू भी तो भाई बना था, तू के देगा?" तो भाई, मैं तो माँ सरस्वती का भगत हूँ, आपको दुआ दूंगा, और मेरी दुआ इस पैसे से ऊपर बढ़ेगी नरसी भाई, याद रखना। और क्या दुआ दे रहा हूँ, ये भी गा के बताऊंगा। अभी बुग्गा लो, आइए। बहुत अच्छे, क्या बात है गुरुजी। और केसी बिल्डर वाले कह रहे, जब इनके 11 खत्म हो जाओ, ऊपर मैं खड़ा हूं, मैं देख लूंगा। बोल शंकर भगवान की, बोल दक्ष प्रजापति महाराज की। भाई केसी बिल्डर, 11 लाख तो उधर दे देना, पर आज 1100 और दे देना मुझे, मैं बहुत पसीने बहा रहा हूँ थारे भाई के लिए। हाँ, मेरे ना भूल जाइयो। दुआ है हमारी लंबी, दुआ है हमारी लंबी। जितने जेब में थे सारे काढ़ के दे दिए भाई। अरे खत्म हो गया, आज तो ललित दे देगा, कोई बात नहीं। हो। अमित जी, भाई बहुत है, छाती का भाई एक ही है। 11,000 की बात कर रहे हो, 11 लाख की कर रहे हो, 11 करोड़ भी आ जाएंगे अभी, इससे इतना प्यार है। जो प्यार बना रहे, किसी की नजर ना लगे। हरिओम, हरिओम, हरिओम। आइए। लंबी उम्र की दुआ करे, लंबी उम्र की दुआ करे। दक्ष प्रजापति भोलेनाथ, दक्ष प्रजापति भोलेनाथ। धन धन थारा गाम और भाई, धन धन थारे पिता मात। जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। मैं चाहूंगा कि गौरव भाई और विशाल भाई एक बार मंच पर आ जाए। गौरव, विशाल, जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। भाई की कंपनी में गौरव जनरल मैनेजर, जीएम है और विशाल सीए है। बस सीए ने राजी राखे भाई, म्हारले आले ने कर दिया कांड। अरे जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। जनता की सेवा में आप दिन देखो न देखो रात। अपने दादा प्यारे लाल का, अपने दादा प्यारे लाल का नाम कदे भी गिराया ना। ललित कुमार जैसा नेता दुनिया के में पाया ना। भाई ललित कुमार जैसा नेता, अरे और दूसरा पाया ना। ये 1000 रुपये जीएम ने दिए और सीए ने दिए 100 रुपया। ऑडिट फ्री कर देना बस, वह बोल रहा हूँ, ठीक है, धन्यवाद। ललित भाई की कंपनी है बीपीडीएम, महेश भाई, छोटा भाई, सारी कंपनी का मैनेजमेंट संभालता है और रुपया 10-10 कर, 20-20 कर, 50 के लेके आया। इतना बड़ा आदमी हो गया। अच्छा, पर कोरे है ये, इतने अच्छे लग रहे हैं। सुनिए, आखिर की दो लाइनें रहगी। दादाजी को अपना आदर्श मानते हैं और जो अपने बुजुर्गों को आदर्श मानते हैं, वो बच्चा कभी फेल नहीं हो सकता। बोलो दक्ष प्रजापति महाराज की। आइए। भाई, इधर आ जाओ एक बार। ललित भाई, सुन के इधर आओ, आओ बजा के लो। दो लाइनें। दादा प्यारे लाल जी को अपना आदर्श मानते हैं, अपना आदर्श मानते हैं। नरसी मास्टर। हाँ। एक बार खड़े हो, यो भी रीढ़ की हड्डी म्हारी भाई। नरसी मास्टर जी को भी यहाँ सारे लोग जानते हैं। नरसी मास्टर जी को भी यहाँ सारे लोग जानते हैं। नरसी मास्टर जी को भी यहाँ सारे लोग जानते हैं। ये उस्ताद जी हमारे रास्ता दिखाते हैं, हम चलते हैं। है तो मेरे भी दोस्त, पर मेरा भी उस्ताद जी है। नरसी मास्टर जी को भी यहाँ अरे सारे लोग जानते हैं। नरसी मास्टर जी को भी यहाँ सारे लोग जानते हैं। अमित चौधरी ने आज तलक, अमित चौधरी ने आज तलक इसा छंद अनोखा गाया ना। ललित कुमार जैसा नेता कोई और दूसरा पाया ना। ललित कुमार जैसा नेता अरे और दूसरा पाया ना। अरे ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। ललित कुमार जैसा नेता और दूसरा पाया ना। एक बार जोरदार आशीर्वाद अपने बेटे को दे दो, जोरदार आशीर्वाद। धन्यवाद। आइए।